300 रुपया यूरिया के बोरी ला तुमन 1500 में बेचत हव, पूरा किसान ला लूटी डरे हव लगत हे। अब हमन का कर सकत हन? आज सरकार ह खुदे रेट ला बढ़ा डरे, हमन ला खुद 1200-1300 खरीदी पड़त हवय। आगी लगत हे रेट ह गा, अइसना म तो किसान मन मरी जाही। कइसे करंव, बिल बना दंव? बना दे ना रे भाई, थोड़ बहुत हवय तेनो नइ छींचबो त सिरा जाही। हव। कइसे आसो बिहाव करत हस कि नइ करत हस? अरे यार, मैं नइ करवांव बिहाव, साले ला टूरी देखे ल जाबे, टूरी मन पसंदे नइ करय। तोर सकले सुघर नइ हे, त निपोर ला पसंद करही। सरकार ह 300 खातू ल 1500 म बेचत हे, अउ 3100 म धान लेवत हन कहिके बड़ई मारही। चला त यार, यूरिया गाड़ी म भरा। हव, के बोरी हे? 10 बोरी हवय। हव, चला भरा। कतका बोरी लगाइस कका? 1500 त लगाइस हे। का करबे कका, बड़ महंगाई बाढ़ गे। फेर मोर एक बात मानबे ना, त तोर 1500 के 1000 रुपया बोरी म मिल जाही। काय बात? अगर तुमन मोला 2000 दहा ना, त मैं तुंहर गाड़ी म दू बोरी अउ डाल दहां। सीधा सीधा 1000 के फायदा होही। बता, डालों? चल ठीक हे, डाल दे। हाँ। अभी तक ले नइ भरा रे, कतेक टाइम म भरिहा तुमन हा? ए दे होगे, 12 बोरी भरा गे। 12 बोरी काबर, एमा 10 बोरी भरना रहय। ओ दे, ओही मन तो कहिथे 12 बोरी भरे ला। हमन नइ कहेन, उही सारा मन कहिथे 2000 देहा, दू बोरी भर देबो। पकड़ाए हो का यार?